तो संगवारी हो, हमन हा पिछले वीडियो म प्राकृत संख्या, पूर्ण संख्या अउ पूर्णांक संख्या, ये तीनों के बारे म पढ़ चुके हन अउ ये तीनों के गुण के बारे म भी पढ़ चुके हन। ठीक है, तो संगवारी हो, आज मैं ये तीनों संख्या म आप मन ला संबंध बताहूँ कि ये तीनों म का संबंध होथे। ठीक है, आशा है कि आप मन ला एला पढ़े के बाद धोखा नहीं होही कि प्राकृत संख्या का है, पूर्णांक संख्या का है, पूर्ण संख्या का हरे। तो चलो संगवारी हो, शुरू करथन। तो संगवारी हो, सबसे पहली हमन शुरू करथन कि हमन प्राकृत संख्या काला बोलथन। ठीक है, तो आप मन जानत हव कि प्राकृत संख्या काला बोलथे। यदि आप मन ला नहीं है पता तो वो वीडियो के लिंक ऊपर आई बॉटम में डाल देता हूँ, आप मन जाके देखू तो आप मन ला पूरा पता चल जही प्राकृत संख्या के बारे में। वैसे प्राकृत संख्या काला बोलथन? गणना करे बर जेन संख्या के उपयोग करे जाथे, वोला हमन प्राकृत संख्या बोलथन। मतलब कोई चीज ला गिने बर हमन जो संख्या के उपयोग करथन, उही ह प्राकृत संख्या कहलाथे। अंग्रेजी म ओला नेचुरल नंबर बोलथन, अउ ओला हमन n से दर्शाथन। ठीक है, तो ये का हो गए हा, n बराबर 1, 2, 3, 4, 5, 6, अउ ये हा अनंत तक हवय। ठीक है, ये का हरे? नेचुरल नंबर, प्राकृत संख्या। ठीक है, तो इही ला मैं हा ये मेर लिखत हूँ, नेचुरल नंबर। ठीक है, n बराबर, ठीक है, n बराबर ऐसे तरीका से लिख देथन। ठीक है, नहीं, ऐसे n बराबर 1, 2, 3, 4, 5, 6, अब ये कभी भी खत्म नहीं होवय। ठीक है, तो आप मन जान रहे हो कि ये ह का हरे? नेचुरल नंबर। ठीक है, प्राकृत संख्या, है ना। अब आथन पूर्ण संख्या। तो आप मन ला पता होही पूर्ण संख्या काला बोलथे। यदि आप मन भुला गए हो, नहीं जानत हो, तो वो वीडियो के लिंक ऊपर आई बॉटम में डालत हूँ, जाके देख लूहू, तो आप मन ला पूरा समझ में आ जाही कि पूर्ण संख्या का होथे। ठीक है, वैसे पूर्ण संख्या के परिभाषा ये हवय कि यदि प्राकृत संख्या के साथ जीरो या फिर जो शून्य हवय, वोला हमन जोड़ दन, तो जो संख्या के समूह बनही, उही पूर्ण संख्या कहलाथे। अंग्रेजी में ओला होल नंबर बोलथन। ठीक है, तो अब एमा का कर देथंव मैं ह, इसे जीरो ला इसे शामिल कर देथंव। ठीक है, तब ये नेचुरल नंबर नहीं रही के का बन जाथे, हा होल नंबर बन जाथे। ठीक, तो येला मैं ह दर्शा देथंव W से कुछ ये प्रकार, 0, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, ऐसे करके हा कभी भी इसे खत्म नहीं होवय। ठीक है, अनंत तक के। हाँ, अब आथे पूर्ण संख्या हो गे। अब आथन पूर्णांक। तो पूर्णांक आप मन जानत हो, पूर्णांक काला बोलथे। यदि आप मन ला नहीं है पता तो वीडियो के लिंक ऊपर आई बॉटम में आप मन ला मिल जही, जाके संगवारी हो देख लूहू तो अच्छा से समझ आ जही कि पूर्णांक संख्या का होथे। वैसे पूर्णांक संख्या हमन काला बोलथन? यदि पूर्ण संख्या के समूह म ऋणात्मक प्राकृत संख्या ला हमन शामिल कर दन, तो जो संख्या के समूह बनथे, वो का कहलाथे? पूर्णांक। ठीक है, तो येमा यदि हमन हा ऋणात्मक प्राकृत संख्या ला इसे शामिल कर दन, ठीक है, तो ये जो समूह के निर्माण होही, ठीक है, ये हा का कहलाथे? यह पूर्णांक। अउ एला हमन हा I या फिर Z से दर्शाथन। ठीक है, तो येला येमा ग्राफ के माध्यम से बता देथंव, हमन I या फिर Z से दर्शाथन। ठीक है, तो ये पहली रही इन्फिनेटिव, ओकर बाद ऋण 4, है ना, ऋण 3, ऋण 2, ऋण 1, 0, 1, 2, 3, 4, 5, 6, ऐसे करके ये अभी कभी खत्म नहीं होवय। ठीक है, अब ए मेरा मैं लिख देथंव नाम मन ला। ठीक है, सबले शुरू का रहिस हे? N। ठीक है, N ला का बोलथन? प्राकृत संख्या। ठीक है, अंग्रेजी में का बोल देथे? नेचुरल नंबर। ठीक, अउ का है ओकर बाद? W। W ला का बोलथन? W ला बोलथन पूर्ण संख्या, ठीक है, अंग्रेजी में एला का बोलही? होल नंबर, ठीक। ओकर बाद का हवय? पूर्णांक, तो एला I या फिर Z से दर्शाथन। एला का बोलथन हमन ह? पूर्णांक संख्या, ठीक। अउ अंग्रेजी में एला का बोल देथे? इंटीजर नंबर, ठीक है। तो संगवारी हो, चित्र जो आप मन ला चित्र के रूप में समझाए के प्रयास करेंव, एकर से आप मन ला का समझ में आवत हे? देखव, सबले शुरुआत है यहाँ से यहाँ तक के नेचुरल नंबर, प्राकृत संख्या। देखो, 1 से लेके एती बर अनंत तक के, ठीक है। तो यहाँ से लेके यहाँ तक के ह का हरे? प्राकृत संख्या, ठीक है। तो वो ह ओमा हवय, ठीक है। ओकर बाद यदि एमा शून्य ला शामिल कर देबे तो का बनथे? ह पूर्ण संख्या बनथे। देखा, एमा शून्य शामिल है। अउ यदि एमा ऋणात्मक प्राकृत संख्या शामिल करबे तो का बनथे? ह पूर्णांक, ठीक है। तो पूर्णांक के अंदर पूर्ण संख्या भी आथे अउ प्राकृत संख्या भी आथे। देखो, ये पूर्णांक के अंदर पूर्ण संख्या भी आही अउ प्राकृत संख्या भी आही, अउ ये पूर्ण संख्या के अंदर म का आथे? ये प्राकृत संख्या, ठीक है। तो केवल कुछ अंतर हवय, है ना। देखो, जैसे प्राकृत संख्या 1 से लेके अनंत, पूर्ण संख्या म शून्य बस जुड़ गे, अउ पूर्णांक संख्या म ऋणात्मक संख्या जुड़ जाथे, ठीक है। तो संगवारी हो, ये तरीका से आप मन ला समझ में आइस होही कि जो होथे प्राकृत संख्या 1 से लेके अनंत रहिथे, पूर्ण संख्या म सिर्फ शून्य ला हमन जोड़ देथन, अउ ओकर बाद पूर्णांक संख्या म ऋणात्मक संख्या ला जोड़े जाथन। मतलब पूर्णांक संख्या के अंतर्गत ये पूर्ण संख्या भी आही और प्राकृत संख्या भी आही, और ये पूर्ण संख्या के अंदर ये प्राकृत संख्या भी हा आथे, ठीक है। तो संगवारी हो, ये एक छोटे से वीडियो के माध्यम से मैं आप मन ला एमा संबंध बताए के प्रयास करेंव कि कैसे ये मन एक दूसरे से जुड़े हुए हे। तो संगवारी हो, यदि जो समझाएंव अगर समझ में आइस होही तो चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलाहू, अउ घंटी के बटन ला दबाए बर तो बिल्कुल ही झन भुलाहू। एकर से आप मन ला ये फायदा है कि जब भी मैं आप मन बर ये चैनल म वीडियो अपलोड करहूँ, ओकर नोटिफिकेशन सबसे पहली आप ला मिल पाही, अउ आप मन मोर वीडियो ला सबसे पहली देख पाहू। अउ संगवारी हो, साथ ही प्रयास करहूँ मोर ये वीडियो ला मोर छत्तीसगढ़ म पढ़इया मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन तक पहुँचाए के, खासकर वो गरीब लइका मन तक जिनकर आर्थिक स्थिति ह खराब होए के कारण वो मन ह प्राइवेट स्कूल म भी नहीं पढ़ सकय अउ न ही ओमन कोई ट्यूशन क्लास जा सकय। तो प्रयास करव आपके माध्यम से, मोर ये वीडियो के माध्यम से हमर कोई छत्तीसगढ़ के गरीब लइका ला शिक्षा ह निःशुल्क रूप से प्राप्त हो सकय। अउ यदि मोर वीडियो ला लइका मन के माता पिता मन देखत हव, तो आपसे भी एक निवेदन है, हमर छत्तीसगढ़ म हजारों लाखों लइका मन के माता पिता ऐसे हे जेन मन बहुत कम पढ़े लिखे हवय। यदि आप मन भी कम पढ़े लिखे हव तो आपके पास एक मौका है कि आप अपने घर म बैठ के अपन लइका ला भी अपन तीर म बैठार के अउ मोर साथ मिल के ये गणित जैसे विषय ला अपने घर म बैठ के पढ़ सकत हव। अउ साथ ही खुद शिक्षित होके अपन लइका ला भी आप मन शिक्षित बना सकत हव। एकर से का होही, आप शिक्षित होहू, आपके लइका शिक्षित होही, ओकर बाद आने वाला जो छत्तीसगढ़ के भविष्य है, जो आने वाला छत्तीसगढ़ के पीढ़ी है, वो एक शिक्षा म बहुत ही अच्छा हो पाही। तो संकोच के म कोई बात नहीं है, यदि आप मन सीखना चाहत हव तो सीखे के कोई उम्र नहीं होवय। तो ठीक है संगवारी हो, हमर भाषा हमर पहचान। जय जवान जय किसान, राम राम जय जोहार, जय छत्तीसगढ़।